हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोग का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल पर। ये नाची वाला गाना है, तो आप लोग लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब भी करिए, ज्यादा से ज्यादा लाइक भी करिए, सब्सक्राइब मत भूलना, सब्सक्राइब भी कर देना। चुनरी में दागी कैसे लगी गई, चुनरी में दागी कैसे लगी गई, नाही घरे सासू हो नाही घरे ससुर, नाही घरे सासू हो नाही घरे ससुर, सैया हमें परदेश चुनरी में दाग कैसे लगी ग, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, जेठ नहीं घरे जेठानी नहीं घरे, जेठ नहीं घरे जेठानी नहीं घरे, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, नहीं घरे देवर नहीं घरे देवरानी, नहीं घरे देवर नहीं घरे देवरानी, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, चुनरी में दागी कैसे लगी ग, नहीं घरे ननद नहीं ननदोई, नहीं घरे ननद नहीं ननदोई, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, सैया हमें परदेश चुनरी में दागी कैसे लगी ग, कैसे लगी गई चुनरी में दागी, कैसे लगी गई चुनरी में दागी, साबुन से हम धोई ले नाही छूटेला चुनरिया का दागी, साबुन से धोई ले नाही छूटेला चुनरिया का दागी, चुनरी में कैसे लगी गई दागी, चुनरी में कैसे लगी गई दागी, चुनरी में कैसे लगी गई दागी।